चलव गा दीदी, चलव गा भैया, चलव गा लइका सियान मन, गुरु बाबा के दर्शन करके जीवन होही। गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना, जाना, जाना हे ना। गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, दर्शन करी के आना। तो जैसे कि संगवारी हो, हमर साथ हे भाई मनीष गेंद्रे, जो कि एक छोटे से गांव, मतलब बेलटिकरी के रहने वाला हरे, और जो कि हमन ला एक बहुत ही प्यारा से गीत सुनाने वाला है, मतलब पंथी गीत, जो कि हमर एक पिक्चर आया है अमलेश नागेश भाई के, ओकर एक गाना है बहुत अच्छा, जाना जाना है ना, तोर दिल के तीर तीर मोला जाना है करके, ओकर तर्ज पे एक ठो बहुत ही प्यारा गाना सुनाही भाई बाबा जी के, मतलब ओकर ऊपर लेके। तो भाई आप मन हा बाबा जी के तो मतलब वो गाना सुनाने वाला हो, गाना सुनाओ भाई आप मन हा। मोरे गुरु गा, मोरे बाबा गा, ये जग के तैं रचैया। मोरे गुरु गा, मोरे बाबा गा, ये जग के तैं रचैया। जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना, जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, दर्शन करी के आना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, दर्शन करी के आना हे। जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना, जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना। चलव गा दीदी, चलव गा भैया, चलव गा लइका सियान मन, गुरु बाबा के दर्शन करके जीवन होही धन धन। चलव गा दीदी, चलव गा भैया, चलव गा लइका सियान मन, गुरु बाबा के दर्शन करके जीवन होही धन धन। कतको कोनो बिपत पड़े मा हे, कतको कोनो बिपत पड़े मा गुरु भजन ला गाना हे ना, जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना, जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना। गुरु हे ईश्वर, गुरु हे सतम, गुरु हमर पहिचान हे। गुरु बाबा के सुमिरन करके तर जही जिनगी हमार हे। गुरु बाबा के जीवन करके तर जही जिनगी हमार। सुख हो चाहे दुख हो संगी हे, सुख हो चाहे दुख हो संगी, मन के मनौती ला पाना हे ना, जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना, जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना। मोरे गुरु गा, मोरे बाबा गा, ये जग के तैं रचैया। मोरे गुरु गा, मोरे बाबा गा, ये जग के तैं रचैया। जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना, जाना जाना हे ना, गिरौदपुरी में दर्शन करे बर जाना हे ना। तो जैसे कि संगवारी हो, आप सुने वो गाना, बहुत ही प्यारा गाना सुनाइस भाई ह हमर बाबा गुरु घासीदास, जो कि पंथी गीत में मतलब बहुत अच्छा गाना सुनाइस हे भाई ह। तो वो गाना आप मन ला कैसे लगिस होही, अमलेश नागेश के पिक्चर के जो गाना के तर्ज पे बने हे, और वो गाना तो आप मन ला अच्छा लगते होही, लेकिन ये हमर बाबा जो गुरु घासीदास बाबा के गाना के ये बना हे, मतलब सेम टू सेम ऐसे लगत रहिस हे कि हमन वही गाना सुनत हन, लेकिन हमर बाबा जी के जो गाना बनिस हे वो बहुत अच्छा तरीका से बना हे भाई मनीष गेंद्रे ह। तो गाना आप मन ला कैसे लगिस होही, आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। और वीडियो आप ला अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दो चैनल ला मोर। तो ठीक हे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।